राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज मैं बहुत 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 ज़्यादा खुश हूँ। काबर खुश हूँ संगवारी हो? आज मैं कहीं जाने वाला हूँ। देख सकत हो मोर, मतलब ये सब मला पहने हे तो देख के जान भी डरे हो कहीं जाने वाला है करके। तो मस्त गहना वहना पहन के मैं तैयार हो गई। बस मोला ना साड़ी चेंज करना हवय, चूड़ी चेंज करना हवय और फिर मैं जाए बर बिल्कुल रेडी हो जाऊँ। ये तरफ ना मोर बैग अभी पैक हो चुके हवय। लगभग आधा एक घंटा से मैं बैग पैक करे हूँ। कि एला नहीं लेगना है, ओला नहीं लेगना है, एला रखना है, ओला नहीं रखना है। छांटत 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 पूरा सामान है ना फैल गिस हवय संगवारी हो। और बस ना साड़ी ला बाद में चेंज करना हो, जाए के टाइम पहनना हो, काबर कि ना पहली ले पहन ले रहिबे ना तो मतलब जात ले तो काम खत्म नहीं होय संगवारी हो, कुछ कुछ करबे ना तो फिर गंदा हो जाथे, जेकर वजह से ना मैं ह मतलब नहीं पहने हूँ अभी। और मतलब बाबू भी रेडी नहीं करे हूँ। अभी के बजत हवय, अभी 3 बजत हवय और हमन मतलब ना निकलबो रात के 7-8 बजे, दुकान ला बढ़ाए बर निकलबो। तो हमन कहाँ जाने वाला हन संगवारी? हमन जाने वाला हन मोर मइके, मोर हस्बैंड जी के ससुराल। तो आज ही शीतकालीन की छुट्टी सुनी संगवारी हो, शीतकालीन की छुट्टी हवय 7 दिन के और मोला छुट्टी मिले हवय 4 दिन के। 4 दिन में वापस आ जाना है, काबर कि ना 4 दिन के बाद ना हमर दुकान में जो काम करने वाला है वो जाने वाला है, कहीं बाहर घूमने जाने वाला है, तो दुकान में भी देखे लगही संगवारी हो, तो वापस आ जाना है मोला 4 दिन में। आज हरे 20 तारीख और मोला वापस आना हवय 25 तारीख के पहली, मतलब 24 तारीख के। तो 4 दिन के, हाँ, 4 दिन के ही छुट्टी मिले हवय। तो चलो संगवारी हो, मैं हाँ घर के काम वाम ला कर लेथव, बर्तन वर्तन साफ करना हवय और कुछ भी छोटे मोटे काम हे, ओला निपटा के रख लेथव। और गाँव जाए के अतका खुशी मोर चेहरा में दिखत होही संगवारी हो, मतलब गाँव जात हूँ मैं कुछ लेगत नहीं हूँ ज़्यादा कुछ, लेकिन तैयारी ऐसे करे हूँ जैसे मैं एक आध महीना बर जात हूँ संगवारी हो। का आप मन के साथ भी ऐसे होथे? कमेंट करके बताहा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, एंजॉय करो। गाँव जाए से पहले मोर सास मोर का का मन से चला संगवारी हो दिखात हूँ। ये तरफ देख सकत हो भजिया पिसान ला ना घोर के रख दिस हवय, भजिया बनाबे करके। तो मैं भजिया बना सब काम ला मस्त ना खाना वाना बना के तैयार होए हवं। ओकर बाद ना भजिया बना लेके ना पिसान ला सान दिस, जबकि जानत रहिस हे गाँव जाही कहिके संगवारी हो। तब देखा थोड़े दिन संगवारी हो बनाए हवं। अभी रात कन के के बज गे पता है? अभी ना रात कन के 7 बजे संगवारी हो। और मैं ये वीडियो बनात हूँ, सुना नहीं मत कि ना डर लगत है संगवारी हो। तो इंसान ना बेटा बेटी पैदा करथे संगवारी हो कि हमारे बुढ़ापा में काम दिही, समय में काम आही कहिके। लेकिन एक बात याद रखो, बेटी बेटा से नहीं, हमेशा उम्मीद बहू से रहिथे और शिकायत जिंदगी भर बहू से ही होथे। लेकिन अब चलो हटाओ संगवारी हो, घर के फैमिली की बात नहीं बताना चाहिए, लेकिन आप मन भी फैमिली मेंबर होकर के मैं शेयर कर दे हूँ, बुराई नहीं करत हूँ। वैसे मैं बुराई उराई तो नहीं करे भाई, लेकिन शिकायत जिंदगी भर, सच बात बोलत हूँ, बहू से ही की जाथे। ये मोर या तोर बात नहीं, हमेशा मतलब ये दुनिया के मतलब ये हो, उसूल मतलब उम्मीद ना बहू से ही रखथे, वही ओखर मदद करही, वही ओखर सेवा करही और ना मतलब खामी ओखरे ही निकाले जाथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं जात हूँ काम ला कंप्लीट कर रही हूँ और रेडी हो जाता हूँ। वो टपरा वाली है। ओमा डाल दीजिए ना, पापा डाल दीजिए। संगवारी हो, प्रिंस तैयार हो गए हे, ओकर पापा तैयार हो गए हे और मैं वही कपड़ा पहने हूँ संगवारी हो, काबर कि टाइम होवत रहिस ना, तो मैं तैयार नहीं हुए हवा। और इन दोनों कोई तैयार हो गइस हवय। तो चल प्रिंस, बैठ, कौन में बैठबे? आगे में बैठ, पीछे में। पीछे से। हैं? पीछे, बहुत पीछे। चलो संगवारी हो, निकलथन और वहाँ पहुँचे के बाद भी मैं दिखाहूँ वीडियो। चल बैठ, बैठ। चल, जेती बैठना तेती बैठ, तोर मन से। सुत गे का? हाँ, हाँ, नहीं सुते हे। हैं? नहीं सुते हे, अभी चुप महूँ खलगत रही हूँ। कौन फोन लगा रहिस हे? तैं लगा रहे का? और छोटे भाई हरे? दांत टूट गया। देखा तो दांत। थाली। और लिखा ना थाली, थाली। तो संगवारी हो, मैं फाइनली पहुंच चुके हवा और ये देख सकत हो, ये रूम हरे। थाली, थाली लागत हो दिन तसले। वो दिले खाली लगत घर है। और ये दी मोर भतीजू आवत, का खावत हच रे? का चीज है बता तो? और ये दी अम्मा पता नहीं काखर मेर ले मस्त वाला ना पैरदान बनवाए हे, काखर मेर ले बनवाए हे रे? कौन बनाए हे रे? गीतांजलि। गीतांजलि कौन है? बुआ ना है? बम्बईया खाता। तो दूसर खाई वाला पार्टी चलत हवय, बम्बैया पार्टी चलत हवय संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही खत्म करथन। मिलबो कल फिर एक नए ब्लॉग में। तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला कितना लाइक करना है? 10,000 थी। 10,000 लाइक करना है।